तो स्वागत करतनी हमरो सबके हमनी के आपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। तो भोजपुरी भाषा के इतिहास के लेकर के ये जानकारी उपलब्ध बा कि 7वीं सदी में सन 700 में जरा कि मध्यकाल के रूप में देखल जाला, मध्य प्रदेश के उज्जैन शहर में वो टाइम पर भोजवंश साम्राज्य रहे। और उस साम्राज्य में एगो राजा रहलन, राजा भोज, जौन की एगो स्थान पर अपन गांव बसौले अपने राजधानी के रूप में। और उनका द्वारा बसौला गांव के चलते वो गांव के नाम दिहल गईल भोजपुर। और वो गांव में बोले जाए वाला बोली के नाम दिहल गईल भोजपुरी। लेकिन इ तो जब राजा के नाम पर जब ये अपन स्थान के अपन राजधानी बनौले तो वो जाके लोग के राजा भोज के चलते ही वो जाके लोग के बोले जाए वाला भाषा के भोजपुरी नाम दिहल गई और जगह के नाम भोजपुर पड़ल। लेकिन जोन वो जाके लोग रहले वही भाषा तो पहले ही से बोलत रहले, यानी कि ये जौन भाषा बा ये 7वीं सदी से भी ज़्यादा प्राचीन। और अर्थात ये भाषा के जौन अस्तित्व बा ये 7वीं सदी से भी पहले से बाटे। और अगर आज के टाइम में देखल जाओ तो आज के टाइम में केवल भारतवर्ष में 20 करोड़ से भी ज़्यादा भोजपुरी भाषी लोग बाड़े। और अगर पूरा विश्व के बात करी, अलग अलग महाद्वीप में बसल अलग अलग देश के बात करी तो 5 करोड़ से भी ज़्यादा लोग भोजपुरी भाषा बोलेलन। भोजपुरी उनकर भाषा हो। जब अंग्रेज के शासन रहे हमनी के भारत देश पर तो ये अंग्रेज सब गुलाम के रूप में उत्तर भारत से बहुत बड़ संख्या में लोग के गुलामी करावे खातिर दूसरा महाद्वीप के दूसरा विभिन्न देश में लेके गईला। जेकरा चलते आज के टाइम में वो सब लोग ओजा रहत ओजे के बसिंदा बन गए, ओजे के रहे वाला हो गए। जेकरा चलते आज के टाइम में कई गो महाद्वीप पर कई गो देश में भोजपुरी भाषा बोलल जाला। और अगर देखल जाओ तो भोजपुरी भाषा के हिंदी भाषा के एगो उपभाषा आ बोली के रूप में हमनी के जाने नहीं जब। और वैसे जितना भी भारतवर्ष में जितना भी क्षेत्रीय भाषा बा इस सब के ही हिंदी भाषा के एगो उपभाषा के रूप में जानल जाला। लेकिन इस सब उपभाषा में भोजपुरी ही एकमात्र ऐसन भाषा बा जेकर विस्तार इतना ज़्यादा बाटे, जेकरा जौन भाषा के बोले वाला लोग इतना ज़्यादा संख्या में बाड़े। एकरा बावजूद भी हमनी के भोजपुरी भाषी लोग ही अपना भाषा के लेके हीन भावना के शिकार बनी जाए। भोजपुरी भाषा के साहित्य, भोजपुरी भाषा से जुड़ल गीत, लोकगीत, भोजपुरी भाषा के जौन समृद्ध
इतिहास बा। अगर इस सब के बारे में हम विस्तार से बोले बैठी तो हमारी जन्म तो कम ही पड़ जाई। लेकिन फिर भी इस सब विषय के हम इस सब विषय पर हम रोज सबके सामने जौन भी हमरा थोड़ा बहुत जानकारी बा, चाहे थोड़ा बहुत जानकारी हम जहाँ से भी अगर जुटा सकतनी, हम रोज सबके सामने रखे के अपन प्रयास जरूर करब। अपने प्रयास में हम लागल रहब। और वैसे संक्षेप में अगर हम भोजपुरी भाषा के साहित्य के बात कर, ये भाषा में गोरखनाथ, कबीरदास, दरिया साहेब जैसन महान संत भइले, जिनकर बानी, जिनकर लिखल दोहा, जिनकर रचना हमने के आज भी पढ़ावल जाला। और उस सब में जीवन के जौन सार उन लोग बता के गइल बा लोग। एकरा चलते जब तक शायद ई धरती रही, जब तक धरती पर शिक्षा रही, हिंदी भाषा में इनका लिखल दोहा रचना के हमने के पढ़ावल जाई। संत कबीरदास के ही जन्म दिवस के रूप में हमने के भोजपुरी दिवस के मनावेनी जा, जौन कि प्रतिवर्ष जेठ माह के पूर्णिमा में मनावल जाला। भोजपुरिया साहित्य में ऐसे तो बहुत सारे साहित्यकार बड़े, जिन सब के बारे में हम अपना भोजपुरी साहित्य से जुड़ल जब वीडियो लेके आए तो हम बतावे के पूरा प्रयास करब। लेकिन संक्षेप में हम ये जब बतावल चाहतनी कि भिखारी ठाकुर, राहुल बाबा, महेंद्र मिसिर जैसन साहित्यकार ये भोजपुरी भाषा में भइले, जिनका लिखल रचना पर आज के टाइम में लोग शोध करेलन, PhD करेलन। और भोजपुरी भाषा ही एगो ऐसन हिंदी के उपभाषा है, जेमे कि अगर हम फिल्म जगत के बात करी तो ये भाषा में ही सबसे ज़्यादा फिल्म बनेला हर साल। लेकिन हो सकता हमरा समझ में नहीं क्या होता कि बात के हम कैसे कहीं। आज के टाइम में भोजपुरी भाषा एगो आजकल जैसन फिल्म, सिनेमा, गाना बनता, शायद ये कारण बा कि हमने के भोजपुरी भाषा के लोग एगो हीन दृष्टि से, हीन भावना से देखल शुरू कर दिले बाड़े, देखत तारे। भोजपुरी भाषा जैसे हमरा बुझाता है कि अगर हमने के जौन एगो अभी हमने की पीढ़ी, हमने के जौन जनरेशन बा, हमने के जौन समाज बा में भोजपुरी भाषा भले बोले वाला लोग ज़्यादा बड़े, लेकिन बोलल बंद कर दिले बाड़े। जेकरा चलते जौन आए वाला पीढ़ी बाटे वो भोजपुरी भाषा तो बोलल भुला जी। भोजपुरी भाषा के बारे में कुछ भी जानकारी ना रही, कुछ भी ज्ञान ना रही। और अगर भोजपुरी भाषा के याद भी राखी तो आजकल के कुछ अश्लील गाना
और सिनेमा के ही रूप में। ये स्थिति जब आई बहुत ही दुखी करे वाला बा, बहुत ही ज़्यादा तकलीफ देवे वाला बाटे। और रोज सबके हमारे वीडियो कैसन लागल एक बारे में ज़रूर कमेंट करी। ये वीडियो के लाइक सब्सक्राइब करी, शेयर करी और साथ ही एरवा सबसे हमार सविनय निवेदन बा कि आप लोग सबसे आग्रह बा कि भोजपुरी भाषा से जुड़ल रहो सब जौन भी आपन रहो सबके ज्ञान बाटे, अगर वो सब हमरा साथ साझा कहल चाहतनी, चाहे ये भोजपुरी भाषा पर जौन हम वीडियो बनावतनी एकरा में रहो सब के हिसाब से अगर कुछ रहो सब सुधार चाहतनी, जौन कि हमरा से तो खुद भी लागता कि हमार खुद के भी भोजपुरी भाषा वैसे नहीं जैसन होखे के चाहिए वास्तव में, जरा पर हम काम करतनी और हमरा आशा बा कि जरूर एकरा में सुधार हुई। तो आई हमने के सब भोजपुरी भाषी लोग मिलके अपनी समृद्धशाली भोजपुरी भाषा के आगे बढ़ाई जाए और ये प्रयास करी जाए कि जब तक ये धरती का अस्तित्व रहे तब तक हमने के गौरवशाली भोजपुरी भाषा के भी अस्तित्व रहे। और अंत में एक बार फिर इस चैनल के लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करी और ये वीडियो में बने रहना खातिर वो सबके बहुत बहुत आभार।